आछो रमघरो ऊजळो। अरे, अरे। आछो रमघरो ऊजळो जठे आलम दुनिया आवे। वाह भाई तार जी। जठे है सिद्धां रो बिराजणो, बठ पृथ्वी परचा परवाड़े। नखत थारे नाम री रे मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणा, धणी म्हारा कई दिन बीत्या रे अणजाण। कवि लिखे के नखत थारे नाम री रे मोड़ी पड़ी पिछाण। पिछाण। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। अणजाण। कई के बेटो नखत बना लो, फंड हाचो वापरियोड़ो है। फंड कोनी है भगतां, चुनाव चिन्ह बड़ा अलग-अलग है। अरे। फोटो में जो हुदा लागे, बाकी बांडी पड़ बिच्छू सरप गोयरा खावड़ा बचावे जिका तो है आपरो मुनाफो। अरे। लेकिन नखत बना री भभूति रे मायने ऐसी करामात है भगतों। जय हो। काया रा 36 रोग कटे। और कैण भभूति लीनी है, बीकानेर जिले रे मायने सियाणो गांव। और भोजराज जी भाटी। अरे। बांरे घर रे मायने कष्ट रह्या करतो, शरीर रे मायने पीड़ा। अरे। और पग रे मायने रील हालती, ना तो हूतो रहीजतो, ना बैठो रहीजतो। जय हो। तो बिण जगह कैसी देखो नखत बना री याद आवे और कांई देखो ई सोवा धाम जीवदान होवे और कैसी भभूति और आखो कारज सारे और कांई बातां बण जावे देखो। अरे सियाणे रे गांव रो परचो केऊं मैं। अरे सुणजो रे नरी और नार वो। अरे सियाणे रे गांव रो रे परचो केऊं दादा। अरे सुणजो रे नरी और नार वो। भोजराज सिंह नाम कहीजे। अरे पकड़े में पीड़ अपार वो। अरे पकड़े में पीड़ अपार वो। सोवा रे गांव माई धाम सिद्धां री। बठे परचा होवे रे अपरंपार वो। अरे सोवे रे गाम री कांकड़ ऊपर। अरे जागी रे नखत री धाम वो। अरे अरज सुणी रे सिद्ध राव सोलंकी। अरे अरज सुणी सिद्ध राव सोलंकी। ज्यांरी करुणा सुणी रे नखतेश वो। सियाणे रे गाम रो परचो केवूं रे। हे राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। गुरु निरंजन निराकार की। जय हो। तो सियाणे गांव रे मायने भोजराज सिंह जी नांव रा भाटी अर बांरे पेट रे मायने रील हाल्या करती। चारूं मेर डॉक्टर खने, होम्योपैथिक आला खने, देसी दवाई आला खने, फिर फिर काई हो गया, लेकिन भगतों फर्क नहीं पड़ियो। अरे। तो बिण जगह चारों मेर फिर फिर भटक भटक अर काया हुवे। अठीने भोजराज सिंह जी रा। जय हो। सोवे गांव रे मायने ओम जी नांव रा साधु लाग्या करे है। अरे। अर आप तरी माने सगा गिनायत ओम जी नखत बना री सेवा करिया करे है। सोवा गांव रे मायने गांव री कांकड़ रे ऊपर खेत रे मायने नखत बना री धाम है। धाम है। अर भगवान जी नांव रा बालाजी गांव रा मन में विचार करियो रे कठे ही कोई नखत बना रो, कई देवी देवता रो पूछना करावां या कठी आंखां खोलावां, अर इयां तो फर्क पड़े कोनी। तो बी जगह भगवान जी बालाजी हूँ सोवे गांव आवे है ओम जी खने। अर केसी देखो आपणा और भोजराज सिंह जी री पेट री बीमारी, अरे। पेट रे मायने रील एड़ो हालतो जको हूतो होतो जिके ने बैठो कर देतो और बैठो होतो जिके ने आडो नाख देतो। एड़ी पेट रे मायने रील हालती भक्तों। बिण टेम रे मायने देखो, दुख रे मायने आडो आवे, बो ही घर रो देवता होया करे, बी देवता नी पूज्या करे। क्योंकि राम नेड़ो के गुत नेड़ो, राम तो कठी है, गुत तो भखे रे कने ही जाए पहली। इण वास्ते कलयुग रे मायने देवता प्रगटिया है भक्तों, आरी भभूति है। आ भभूति बाबे निरंजन री सिद्धि करोड़ी है। ई भभूति ने कोई केसर कर राखे और तन मन ऊं विश्वास कर पणो लेवे है तो बिल जरूरी भभूति हूँ काया रा कष्ट मिटे। अरे। तो सियाणे गांव रे मायने सन 2019 रे मायने भोजराज सिंह जी भाटी पेट री बीमारी अर अठीने भगवान जी श्री बालाजी हूँ मन में विचार करियो रे कोई आंखां बतावण आला खने हालां। तो ना सेठ ने कूड़ प्यारी होया करे भक्तों। अरे। आंखां बतावण जावे बिण जागा देखो काई तो भगवान जी ने केवे है और काई बातां बण जावे देखो। अरे बालाजी रे गांव रा भगवान जी वो सिद्ध। अरे आंखां रे बतावण जाय वो। अरे बालाजी रे गांव रा भगवान जी वो। अरे आंखां रे बतावण जाय वो। अरे भूत प्रेत री परछाई में। अरे कीना कोनी जाय वो। अरे गांव सियाणे में परचो सिद्धां रो। अरे भोजराज जरो नाम। अरे पेट में रील चाले बड़ी भारी। अरे लागे नहीं कोई रे उपाय। कलजुग में सिद्ध कळा रे पसारी। अरे धिन रे धणी नखत समो। अरे सोवे रे गांव री कांकड़ ऊपर। अरे जीणी रे नखत सिद्ध री धाम। स्याय करी सिद्ध राम सोलंकी। हे जी, हे राम। बोलो नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो सोवा धाम की जय हो। तो बिण जगह देखो, श्री बालाजी गांव रा भगवान जी नाम। अरे। अर कोई भोपे कने जंतर मंत्र आला कने जा पणा। जय हो। गाड़ी रा भाड़ा भर पणा और पाछा आवे और बठूं डोरो बणा लावे, लेकिन भोजराज सिंह जी रे तिल जितो फर्क नहीं पड़े। अरे। और क्या करे नी, घर रा देवता होवे और घर रा सेवा करे नी, जण लोग माने कोनी। हाँ, दुख कम मिटे। हाँ, घर रा जोगी जोग और पराया जोगी सिद्ध। अरे। तो बी जागा मन में विचार करियो रे, अब जावण नी जठी कोई अलग अलग बात कहे तो कोई कहे थारे जंतर मंतर करोड़ा है। अरे। कोई कहे टूणा टोटका करोड़ा है, कोई कहे दो दो भूत है। भूत तो बेटे बाप एक ही को ठहरे नी। दो कठी कठी। हाँ, क्यांकि जिके रे घर रे मायने, अरे, इष्ट होवे, बठे सजना भूत और प्रेत नहीं रहा करे। जय हो। तो बिण जागा मन में विचार करियो रे भाई, भोजराज सिंह जी कुटुंब परिवार वाला नखत बना रो नाम जाण्या करता। अरे। सीताराम जी पंचारिया रे छावले गावड़ा सुण्या करता, लेकिन मान्या को करता नी। सोवे गांव रे मायने ओम सिंह जी नाम, भोजराज सिंह जी रा साडू नखत बना री सेवा करता। अरे। लेकिन भोजराज सिंह जी बाने मानता कोनी के, ए तो आपरी टेम पास करे। हाँ, ए तो आपरी टेम पास करे, तो थे कर लो हावळ। अरे। तो बी जागा देखो, क्या करे, दुख होवे, दुख होवे जणे देवता याद आवे, दुख होवे नी जणे मिंदर आगे जावे, नाक को लीकटे करे, केवे महाराज, रगड़ ने नाक है, जोड़ ने हाथ है। हाथ है महाराज, भली करिया। और दुख मिट जावे नी, मिंदर लार कर निकले, आकर कोई को निकले नी। नेड़ो ही कोनी निकले। क्योंकि मन में विचार करे भई आगे निकला नी जणे हाथ जोड़ना पड़े। अरे। काम सरिया दुख बिसरिया और बैरी होया बैद। बैद। काम सरजिया ने बर्बाद रे मायने आदमी नुगरो घणो होवे, 5.25 रुपया रो प्रसाद बोलड़ो ने बोई चाटे कोनी हटके। नेड़ो ही कोनी। देवता कह रे बेटे बाप तू हागणी है बो। अरे। जिके दिन मिंदर आगे हाथ जोड़तो। तो बी जागा देखो, डॉक्टर रो इलाज करा लियो, होम्योपैथिक इलाज करा लियो, अरे। लेकिन बिल्कुल एकदम तिल जितो ही फर्क नहीं पड़े। जय हो। तो बिण जागा देखो, काई नखत बना री याद आवे, काई सोवा गांव और ओम सिंह जी साडू याद आवे। और भगवान जी बालाजी वाला भाई फोड़ो देखण वास्ते, क्योंकि इंसान रो एक रो दूसरे रो हारो है और दुख रे मायने आडो आवे, वो घर रो आदमी होया करे। अरे। दुख रे मायने याद आवे, सुख में भूल जावे, वो इंसान नहीं है। आजकल कलयुग रे मायने भगतों हगळा रोड़ भाईला है, बाकी मित्रता और भाईचारो, मित्रता तो देखो जण तो भगवान कृष्ण और सुदामा री देखो। अरे। और भाईचारो देखो जण भाई हो तो भरत जैसा, माई हो तो मैणावती जैसा, एड़ा एड़ा तो भक्त हो तो पेळाद हो ध्रुव जैसा, अरे। बेटा हो तो श्रवण जैसा। लेकिन ई दुनिया रे मायने आज कलयुग रो पोरो है, और कलयुग रे मायने दुखिया ने सुखी करण वाला कलयुग रे मायने सिद्धि पुरुष नखत बना और दादो भभूता सिद्ध है। जय हो। तो बिण जागा देखो, काई तो सोवे गांव आवे और काई भगवान जी श्री बालाजी वाला आपणा ओम सिंह जी ने भोजराज जी री पेट री बीमारी री बात बतावे है। अरे। और काई देखो ओम सिंह जी नखत बना ऊं हुक्म मांगे और काई बातां बणे देखो। अरे दुर्बल री दया, अरे देखो नखत सिद्ध, आप बड़ा रे सिरताज। अरे दुर्बल री अरदास नखत सिद्ध, अरे सुण लो सोलंकी सिद्ध राव पीरा मारा। अरे सुण लो सिद्ध ओ आ। अरे दुखां रो मारियोड़ो, अरे आवे धाम पर सारे भभूति का। अरे दुखां रो मारियोड़ो आयो धाम पर, अरे सारे भभूति का। नखत ने भूलो मती रे भाई रे दादे ने, भूलो मती भाई। तपियो धूणे रे नीचे आया। अरे सिद्धां रे नाम री लेवोला भभूति, अरे सारे सब रोगां नखत ने, अरे भूलो मती भाई सिद्धां ने, भूलो मती भाई। अरे कळजुग में सिद्धां कणा रे पसारी, लीला अजब निराली। अरे सोवा रे गांव में धाम सिद्धां री, महिमा है हद भारी। हे राम, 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 राम। सिद्ध श्री नखत बना की जय हो। बोलो सोवा धाम की जय हो। तो बिण जागा देखो भोजराज सिंह जी 6 महीना तक भुगत्या पेट री बीमारी। अरे। 6 महीना तक उपाय करणो हो तो कर लियो भक्तों, लेकिन फर्क नहीं पड़ियो। जय हो। आखिरी माने सोवे गांव आवे। अरे। कठे ओम सिंह जी ढाणी, जठे नखत बना री, दादे भभूता सिद्ध री। धाम। अर बठे आपणा भगवान जी श्री बालाजी आला आपणा अर दुख री बात बतावे। तो ओम सिंह जी तो भोळा सेवक, दादे री सेवा भोळावड़ी, बना री सेवा भोळावड़ी। अरे। अर सेंदे हेलो कर सेवा भोळावड़ी, केयो भाई दो अगरबत्ती कर दी भोळिया। अर घंटी बजा दी, दादे री जोत कर दी, बाबे निरंजन नाम री माळा फेरी। अरे। थारे तो होई काया रो कल्याण। अर आयोड़ो दुखी होवेला, सच्ची आत्मा हूँ दादे ने याद कर पण आखो और भभूति देई, थारे हाथ हूँ कारज सरी। ले रो हाजर हूँ। अर ई भभूति हूँ अगले रो कष्ट मिटी। अरे। अगर प्रेम और भाव और विश्वास हूँ लेई नी बीरा बेड़ा पार होई। पार होई। ओम सिंह जी दुख री बात सुणी, क्यांकि आपरो आपरो सो आपरो और परायो सो परायो। परायो। आपरो होवे नी जण दुख ज्यादा हो पड़े। अरे। और बियां ही साडू होता जणे ज्यादा ही काई है के प्रेम होता। जय हो। मन में विचार करियो, नखत बना, दादा भभूता सिद्ध, गुरु निरंजन बाबा, कुलदेवी खींवल मात। अरे। और दुखी है जिका ने सुखी करोला, जद दुनिया मानेला। मानेला। और जद थारी लीला होवेला। अरे। तो बी जगह देखो बना रे नाम रो कण उठावे है। आखिर मायने पांच कण आया नी, जब मन में विश्वास हो गया भई ओ धणी बिल जरूर आपां री बात राख। माने। अर कह्यो, दादा, थारे नांव री आ भभूति है और तांती है। ओ दुखी भगत आवड़ो इन देवूं। अरे भभूति हूँ आखे हूँ फर्क पड़ जावे, जण बिल जरूर दादा थारी महिमा तो करां जिती थोड़ी रेवे। अरे। तो बी जगह देखो काई आखो और भभूति देवे ओम सिंह जी। अर काई देखो भाई आखो भभूति ले जार भोजराज सिंह जी ने नखत बना ने ओ दादे भभूता सिद्ध रो कह्यो, दो चीज रो नेम राखिया। अरे। मद और मिट्टी हूँ बच्योड़ा रह्या। अर आ भभूति लेवो तन मन हूँ आखो लेवो। अर आ तांती दीनी है बणा पणी बांधो, जे अगर फर्क पड़े जद ही थाने सोवे गांव जा अपणा दादे रे बना रे धोक देणी है। फेरी दे राणी है और थारी श्रद्धा अनुसार प्रसाद कर राणी है। अरे। तो देखो सजना, लाखों रुपया री दवाई लागी कोनी, एक राख री चिट्ठी लागी है। और घराला चारों मेर दुखी हो गया, फिर फिर भटक भटक, अरे। लेकिन फर्क नहीं पड़ियो। तो बण जागा देखो, काई तो बा नखत बना री ओम सिंह जी तांती बणार दीनी, भभूति दीनी, आखो दीनो, अर दादे रे चरणां रे माने शीश झुकार के, हे दादा, ई भभूति री पत राखिया नी जणे 12 आना धूड़ थाणे जावेला तो 4 आना म्हाने पोंती आवेला। आ देख लिया। अर आज इरी लाज राखो जणा आ बेळा है। तो बी जगह देखो काई तो बा तांती और भभूति भोजराज सिंह जी सियाणे गांव पेट रे माने रीळ हालती का तो दर्द आलो इंजेक्शन लेता नी तो मिटती कोनी। अरे। और नी जण बा भभूति लेवे और काई देखो बना रे गुण गावे और कैसी देखो आत्मा में हो रही हुए, आत्मा में हो रही हुए नी जण सब बातां। पहला सुख निरोगी काया, फिर हुए घर में माया। निरोगी काया होवे नी जण माया चोखी लागे है, शरीर रे मायने पीड़ा होवे नी जण रिपियों भले चिण दो, लेकिन शरीर रे मायने बाधा पड़बो करे। इण वास्ते तन मन और प्रेम हूँ बा भभूति लीनी। अरे। और नखत बना ने किया दुख होतो, पेट हूँ भुगत्योड़ा होता 6 महीना ताई। केयो नखत बना, नाम तो थारो सुणियोड़ो है, भजन ही सीताराम जी गावे जिका बड़ा मीठा सुणां म्हे। हाँ, कैसेटां रे। हाँ, कैसेटां। लेकिन आज म्हामें दुख री बात है, जे अगर बना कठी हो तो दिल जरूर। अरे। म्हारो हेलो सुणिया तो कांई केवे? अरे दुर्बल हो ये हेलो, हेलो रे करूं रे, हे नखत सीधी वो। अरे सुणजो रे म्हारोड़ी अरदास। अरे दुर्बल हो ये हेलो, अरे हेलो करूं रे, हे नखत सीधी। अरे मेटो म्हारे पेट वाली। अरे नाम सुण्योड़ो हेलो, अरे हेलो रे म्हारो, ये नखत सीधे, अरे आयजो घोड़ा असवार। आज री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड सिंजगुरु, रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद सोनी। आज रो जागरण लाग रियो है, एक श्याम श्री नखत बना रे नाम। जागरण लागे है सोवा गांव री कांकड़, ओम सिंह जी री ढाणी, जठे नखत बना री धाम है। पुजारी ओम सिंह जी और परचो है सियाणे गांव रो भोजराज सिंह जी रो। मुख्य कलाकार सीताराम जी पंचारिया और ढोलक बड़ी प्यारी मीठी बजावे है भगवान पंचारिया। अरे जीजा प्रसाद दे रिया है सोहनलाल जी पंचारिया। विशेष सहयोग रे मायने समस्त भक्तगण और बना री कृपा हूँ परचे में हाजरी लगावे गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर, बीकानेर। धन्यवाद हो। आछो रे मने मने, अरे लागे, लागे जी वो। हे नखती बना, अरे सोवा रे वालो वालो था, अरे प्यारो रे मने लागे, लागे जी वो। हे नखती बना, अरे धोरा रे वालो थे। बोलो नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो सोवा धाम की जय हो। बीं जगह देखो आखो और भभूति लेवे। अरे। अर का तो पेट में रील चालती, पेट दुखिया करतो। अरे। अब गांव रे मायने कई देसी वैद घणा बैठा, कई के गुल चेपा ले, कई के गुर्दो दबा ले। जय हो। चारां जगह हूँ चटका चेप चेप पर काया हो गया। लेकिन सजनो, जिकी चीज लागणी होय नी बा ई धणी रे हाथ में है, आपां रे हाथ में कीं कोनी, आपां तो जतन कर सकां। अरे। ज्यादा जोर करां तो रो सकां, लेकिन आत्मा करुणा बो ई कर सके जिके भगत रे कष्ट है। और कष्ट होवे नी जिको आत्मा करुणा करे तो बिल जरूर नखत बना दादो भभूता सिद्ध हेलो सुणे। अरे। सोवे गांव री धाम रो नाम लेपणो, आखो भभूति लीना, राजी होपणा। अर मन में विचार करियो रे इंजेक्शन खाणा जिके ना होता भभूति लेणी होरी। अरे। काई ठा कठी फाटे ने कारी लाग जाई तो काई है। बीं जगह भभूति लीनी, तांती बांधी अर आखो लीनो, बना रे माथे पूर्ण भरोसो करियो। अरे। अब पेट दर्द करतो हो जिको बिल्कुल धीरे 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 कम होवे। जय हो। क्योंकि चढ़े नी जणे तो कीड़ी रे बेग चढ़े। उतरे नी जण हाथी बेग उतरिया करे। तो बी जगह देखो, भोजराज सिंह जी रे कई दूसरे दिन कई चेतो बाप रे, कई थोड़ो उठा बैठो ही हुए, पेट री बीमारी मिटे। मन में विचार करियो, बेटो वाह ओ नखत बना, वास्ते रे मायने देवता तो तकड़ा प्रगटिया। अरे! इतना दिन अंधारो घणो ही ढोयो, बाकी बना बिल जरूर अगर तैयार हो गयो तो थारी धाम माथे आऊं, नाक लीकटे काढूं, थारी फेरी लगार जाऊं, थारी प्रसाद कर जाऊं, और बिल जरूर म्हारी कोई गलती है तो थारी धाम माथे आर माफी मांगर जाऊं। क्योंकि कलडाण आदमी रे मायने होए नी जण कहीं न कहीं कहीजे होए। अरे! और कहीजे नी जण भर सकता है घाव तलवार का, बोली का घाव भरे ना। भरे। आदमी चाहे कितो ही हो, बाकी बोली एक ऐसी चीज है, अगर शब्द निकल जा नी तो तरवार जितो काम करे है, तरवार हूँ तो बट्यूड़ो आंधा जोड़ा दे री हावळ हो जावे। लेकिन सजना, बोली री तलवार बया पछे निशान बण जावे, आंधा जोड़ो भड़क होवे नी। जी भी कटे। हाँ, बोली एक अनमोल है, जे कोई जाणे बोल, बोली रा कोई शब्द जाणे, बोली एक ऐसी चीज है जिके हूँ सर्प खावे नी जितो जहर चढ़ जावे। अरे! और बोली एक इतनी मीठी है जिको जे सर्प खावड़ो है नी, बितो पाछो जहर उतर जावे। जय हो। इतो कोई प्रेम करे, बी जगह भोजराज सिंह जी सियाणे गांव अरदास करी, और सोवे गांव रे मायने नखत बना री धाम, ओम जी साधु सेवा करिया करता, लेकिन मान्या को करता नहीं। जिके दिन पेट की बीमारी मिटे है, अरे! और पेट की पीड़ मिटे बिण टेम रे मायने नखत बना री और दादे भभूता सिद्ध री और सोवे गांव री धाम री याद आवे। 5 दिन ताई तो घरे रह्या, 5 दिन बाद रे मायने देखो कैसा एकदम बिल्कुल तैयार टंच हो पणा, रेडी रेट हो गया। और सोवे गांव धाम माथे ओम सिंह जी री ढाणी आ पणा नखत बना रे आगे कैसी अरदास करे। और कांई देखो बना रे आगे नाक निवाण करे, कांई आपरी श्रद्धा अनुसार प्रसाद और करे, और कांई आर देखो कुटुंब परिवार हगळाई माफी मांगे, और कांई नखत बना देखो सियाणे गांव रे मायने जीवदान दे पणा पेट री बीमारी मिटे, कांई बातां बणे देखो। अरे कांई कांई महिमा करूं रे नखत री, अरे महिमा रे अपरंपार वो। अरे कांई कांई लीला मैं करूं रे सिद्धां री, अरे महिमा अपरंपार वो। अरे कलयुग में सिद्ध भला प्रगटिया। जद श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। बिण जगह देखो भगवान जी श्री बालाजी आला नखत बना री आंखों और भभूति ले जार दीनी। अरे। और 5 दिन बाद रे मांयने बिल्कुल एकदम पेट री बीमारी जाणे कोई होती कोनी। जय हो। दवाइयां लावड़ी होती जिकी हगळी मेल दी। अरे। गांव वाला डॉक्टर होता जिका तो हेंदा बाने तो जमा कराई। और बाकी री जिको नखत बना रो नाम ले पण और खूंटी टांग दी, केयो नखत बना भभूति है, थारो आखो है। अब पाछी गोली तो आणंद करी लेऊं कोनी। जे अगर पेट है जिको हावळ करो थारी मर्जी है, मारो तो थारी मर्जी है, तारो तो थारी इच्छा है। अरे। तो ऐसो परचो सियाणे गांव रे मायने सोवा धाम हूँ भोजराज सिंह जी भाटी सियाणे गांव रा जीवदान मिलियो, पेट री बीमारी मिटाई। सन 2019 रे मायने नखत बना परचो दीनो और जीवदान देर बैठो करियो। आज ही नखत बना री धाम रे ऊपर बैठा बना री हाजरी लगा रिया है और तन मन हूँ बना री सेवा कर रिया है और तन मन हूँ ही बना रो गुणगान सुण रिया है। बोलो धूणे रे श्याम की, बोलो सोवा धाम की।